जय जोहार। तो संगवारी हो, रोज बहुत लेट से उठथों, लेकिन मोर अभी लैपटॉप में कितना चला देखो, 3 बज के अभी 30 मिनट, 31 मिनट हो गए। लेकिन संगवारी हो, बता दो कि वो टाइम गलत है, काबर कि वो टाइम जोन है, मैं यूनाइटेड किंगडम यूके सेट करे हूँ, काबर कि कुछ काम करथों मैं यूके से, तो फिर सब चीज़ को पूरा सिस्टम ला पूरा जो दिखा तो पूरा यूके के सेटिंग करे। और यहाँ तक इवन ये मोबाइल में 4:30 है, लेकिन यहाँ भी अभी इतना टाइम नहीं हुआ। और अभी देख सकते हो बहुत धूप हो गया, अभी 8 बज गए एक खिड़की से। तो संगवारी हो, आज हमार दुर्ग भिलाई महमरा से कांवड़ यात्रा निकलत हे, तो फिर शायद मोला लेट हो गया, जैसे लगथे, काबर कि अभी 8:30 हो गए टाइम, तो फिर मोला भी जाना रहिस वहाँ देखे बर, तो फिर मैं जल्दी से फटाक से नहा के रेडी होथों, फिर अपन मन सीधा शिवनाथ नदी चलथन कांवड़ यात्रा देखे बर। वो यहाँ से लगभग 8 किलोमीटर तो होही, तो फिर वहाँ स्कूटी से जाए लगही और थोड़ा सा टाइम लगही, तो फिर चल मैं फट से नहा कर मिलता हूँ। लगभग एक हफ्ता से मोर रूम में पोछा झाड़ू नहीं हो रहिस हे, तो मैं अपन कर्तव्य निभाए बर मैं झाड़ू पकड़ लों और झाड़ू लगा के काम कर दूँ। तब आथे मोर पोछा के बारी, अब मैं पोछा लगाथों धीरे धीरे, वो मोर पोछा ओछा लगा लिया, तब बोले फिर भी कैसे कैसे मैं आलो जालो लगा लेता हूँ। ये आवाज़ ह पैसा के क्रेडिट हुए आवाज़ नो हे, फालतू के मैसेज हरे। तो संगवारी हो, फिर मैं ह अपन बोरिया बिस्तर ला पकड़ के फिर मोर निकल के फिर जहाँ बताहूँ आप मन ला पहले ही मोर व्लॉग शुरू होए से पहले, तो मैं जात हूँ आज महमरा, जिहाँ होथे कांवड़ यात्रा। तो चलो चलथन, अउ शायद पानी वानी गिर जाही कि मैं अपन बोरिया बिस्तर ला एकदम रेडी होके पकड़ लूँ, काबर कि मोला नहीं फिरना है, काबर कि मोला बहुत जाड़ लगथे, फिर सर्दी खांसी होए के बचाए बर अपन आप ला। निकले के बाद पता चलथे कि यहाँ तो बहुत घाम है, पानी गिरही कि मैं हमन कपड़ा ला पहने रहूँ और नहीं गिरत। तो मैं ह 2 बजे पहुँचे हूँ, तो यहाँ तो पूरा काम हो गे रहिस हे कांवड़ यात्रा के, तो कुछ कुछ अभी बचे रहिस हे, ते मन अभी अपन अपन ला अभी श्रद्धालु मन अभी करत रहिस हे, बाकी तो संगवारी हो, मैं बता दूँ कि मैं अभी दुर्ग जिले के महमरा निकट जहाँ शिवनाथ नदी है, वहाँ पे अभी कांवड़ यात्रा चलत रहिस हे, तो वहाँ पे यहाँ, और यहाँ मंदिर के साथ साथ यहाँ कब्रिस्तान मुक्ति धाम भी है, जहाँ पे दोनों एक साथ आसपास होथे। फिर महूँ संगवारी अपन कर्तव्य ल पूरा करे बर मैं हूँ भगवान मन के जल्दी से पूजा पाठ नहीं करहूँ, मतलब पाँव पर के फिर निकल गो, काबर के मैं ह लेट से आए रहूँ, तो सब झन श्रद्धालु मन ह पूजा पाठ करके चल दिस हे, त महूँ आशीर्वाद ले लूँ अपन भगवान मन के, महूँ आशीर्वाद दे दो, यूट्यूब में चैनल ग्रो कर दो कि महूँ पूजा करहूँ। तो संगवारी हो, यह हरे नाथ सरोवर जो कि शिवनाथ नदी पे बने हे, मतलब शिवनाथ सरोवर ही पूरा ओकर मतलब पूरा उच्चारण हो जाथे। तो संगवारी जब पूरा बाढ़ आथे त पूरा डूब जाथे, जहाँ पे मैं खड़ा होते कर, अउ यहू पूरा डूब जाथे, काबर के शिवनाथ नदी में बहुत जब धार रहिथे, अउ एकरे मन मछली पकड़थे, टेंगना, कोतरी, बाम्बी, ओकर देखो बाद में देख लाहूँ। टकलू भाई। मोला लगत हे अब्बड़ जोर से भूख, त मैं ह इतना दोपहर में कहाँ कुछ खाए ल मिलही, त मैं एक भुजात रहिस भुट्टा, त भुट्टा खाए बर निकल गो। तो देखथन कितना तक भुट्टा मिलथे, अउ 30-20 रुपये मिलही त मैं खाहूँ, काबर कि 40-50 वाले मैं नहीं खा सकूँ, काबर कि मोर करा पैसा नहीं है। तो संगवारी हो, एकर भुट्टा का स्वीट कॉर्न के 50 रुपये के रेट रहिस हे, मोर कर 50 रुपये का, मोर कर 40 रुपये रहिस हे, तो फिर कैसे करो, मोर समझ नहीं आतिस, त मैं ओकर ले भग गो। पूरा 40 रुपये के रेट रहिस हे, त वो मोला कम से कम 20 रुपये मिलही, तो मैं खा लेता हूँ, और 40 रुपये भी नहीं खाता हूँ, काबर कि मोर कर पैसा नहीं रहिस हे। तो कौन लिही 40 रुपये, आप मन बताओ। तो फिर मैं ह दूसरे जगह निकल गो, और फिर मैं अपन चुपचाप वहाँ से निकल गो। ओकर दादा ह अब्बड़ अकन रेट लगात रहिस हे, एक ठन भुजा के मतलब 50 रुपये लेत रहिस हे, एक ठो बस के भूंज के खिलाए के। त मोर करा उतना पैसा नहीं रहिस हे, मोर करा सिर्फ 50 रुपये रहिस हे अउ मोला नहीं खाना रहिस हे, त मैं एकर कच्चा वाले आके ले हूँ, जेला मैं खुद भूंज के खा लूँ। त संगवारी हो, एकर लगात रहिस हे तीन ठन के 50 रुपये। तो मतलब पूरा मोर 100 रुपये बच गे, मतलब 50, मतलब 150 रुपये, मतलब मोर 50 रुपये बच गे। तेकर कारण थोड़ा सा मेहनत कर लूँ, नींबू लगा के, नमक लगा के मैं खा लूँ, काबर के मोर हवे। फिर तीनों ठन ला पकड़ के मैं ह अपन घर पहुँच गयो। अउ घर में देखो तो मोर घर ह, फ्लैट ह, अपार्ट ह, लॉक नहीं, काबर कि कोई घुसे, पता नहीं कौन घुसे थे। तो आज मैं बड़ खुश हूँ संगवारी हो, काबर के मोर 100 रुपये पूरा बच गे। 150 रुपये मैं 50 रुपये में लेके आऊँ तीन ठन। थोड़ा सा मेहनत कर लूँ, चूल्हा में हूँ, एक कन ओला भूंज दूँ, भूंजे के बाद तो इसे खाऊँ। तो भूंजे में कतेक टाइम लगथे, आप मन ल पता है कतेक टाइम लगही, बस 2-5 मिनट लगही। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगे कमेंट करके बताओ। और आज की मोर एक कमाई करे, बाद में बताऊँ कैसे कमाए हो। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो।